अरे रहरी के तीन पत्ता तीनों का चनार जी। अरे रहरी के तीन पत्ता तीनों का चनार जी। अरे आगुआ के तीन बहिनिया, आगुआ के तीन बहिनिया, तीनों के तीनों छिनार जी। अरे आगुआ के तीन बहिनिया, तीनों के तीनों छिनार जी। आगुआ के तीन बहिनिया। अरे एगो हई ऐसन वैसन, एगो हई खिलाड़ी जी। अरे एगो हई ऐसन वैसन, एगो हई छिनार जी। अरे एगो भैली छपरा के रंडी, एगो भैली छपरा के रंडी देवे पतैयार जी। एगो भैली छपरा के रंडी डलडा के सिरा तोहरा चूतर पर ढारब कि हमर सोटावा जाई बिछलाई हो खला धीरे हो धीरे। कि हमर सोटावा जाई बिछलाई हो खला धीरे हो धीरे। बुनिया के सिरा तोहरा धोड़ी पढ़ारा कि तोहर धोतिया जाई लसी याई हो खला धीरे हो धीरे। कि तोहर धोतिया जाई लसी आई हो खला धीरे हो धीरे। भैया नमस्कार प्रणाम, हम हैं भोजपुरी मगही गायक आशीष कुमार। रउआ सभी तमाम भोजपुरी मगही श्रोता सुन भैया समाज के भैया हम पैर छू के प्रणाम करत हई। भैया जितना भी वीडियो के देख रहा बानी सबके पैर छू के प्रणाम बा। तो चलिए अगर वीडियो अच्छा लगल हुई भैया तो प्लीज वीडियो के लाइक जरूर से कर दे भैया। वीडियो के धंधना के हर जगह भैया वीडियो के शेयर कर दे जब लोग। और भैया हाथ जोड़ के निहुरा बा विनती बा, अगर वीडियो अच्छा लगल हुई तो प्लीज चैनल के एकदम सब्सक्राइब जरूर से जरूर करे भैया। तो चलिए फिर मिला था नहीं भैया अगला वीडियो में, तब तक के लिए